ও ত্রিপুরাতে আপনাদের মাঝখান থেকে উঠে আসা একজন সাধারণ পরিবারের ব্যক্তির কাছে ত্রিপুরা কা বিহার হিনি সত্তা মেরে আসে জিতে জিতে কই নিয়ে আসে और बोले तीन वर्ष मॉडल स्टेट करब तीन वर्ष ही मॉडल स्टेट प्रस्तुत कर मैं प्रेस कॉन्फ्रेंस करूंगा और एक एक करे देखिए देव मॉडल स्टेट की भावे हुए एक एक